रामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं सद्गुरुं ब्रह्मविद्वरम्। आत्मा विषୟରେ अनेक मत प्रतिपादन କରାଗଲା। मुख्यतः चार्वाक पॉइंट नियागला। चार्वाकर वेदांत सार अनुसार अनेक थिले गोटे होची पुत्रात्मवाद, देहात्मवाद, प्राणात्मवाद, मझिरे इंद्रियात्मवाद, प्राणात्मवाद, मनात्मवाद एवं बुद्धि आत्मवाद। ठीक। ये सब को चार्वाक कहगला, किंतु जिते बुद्धि आसीगला सेतबेले बौद्ध धर्म, बौद्ध दर्शन, ये धर्म एवं दर्शन अलग अलग। जमी जैन धर्म बहुत प्रसिद्ध भोजन आदि विषय रे, तपस्या विषय रे। कि दर्शन आत्मा विषय रे कौन कहिबे आम देखा आज तो नुह, नेक्स्ट टॉपिक आसो। तेणु दर्शन बौद्ध दर्शन विषय, दर्शन एवं धर्म अलग अलग। धर्म स्वीकार कि दर्शन आत्मा विषय जो कहते ताहा स्वीकार हो बोले किसी माने नहीं। तो बौद्ध दर्शन रे माना जाउछि चारोटी भाग अछि। तेबे जाइए ये चारि जैन दर्शन एवं चारवाक दर्शन मिली देले छह होइगला मान को नास्तिक दर्शन कहा जाए। ये जो बौद्ध दर्शन रो जो चारोटी अछि ताहा अछि क्षणिक विज्ञानवाद, आकु योगाचार कहते। ये जो क्षणिक विज्ञानवाद योगाचार ना, एमाने बाह्य शून्यत्ववादी कहा जाए एमानको। अच्छा, बाह्य शून्यत्ववादी माने कौन? बाहरे कौन से किछ नाही, शून्य, सर्वं क्षणिकम, सबु जिनस क्षणिक। द्वितीय क्षण रे सेटा रहुनी, सेटा अभाव हो जाउछ। सर्वं क्षणिकम क्षणिकम, अब ये क्षणिक हवर दुखम, स्वलक्षणम स्वलक्षणम, शून्यम शून्यम इति भावना चतुष्टयम उपदिष्टम द्रष्टव्यम। सर्वदर्शन संग्रह ग्रंथ रे विद्यारण्य स्वामीजी तंकर गोटे ग्रंथ अच्छे से कहते। शंकरानंद मध्य तांको ग्रंथ रे भी आ कहते। तो आम मैंने चारि भाग कराउथले ना, गोटे हूँ योगाचार, क्षणिक विज्ञानवाद ताकू कहती बाह्य शून्यार्थवाद। अच्छा, सेकंड हूँ स्वतांत्रिक बाह्यार्थ अनुमेयत्ववाद। बाह्य जहाँ देखु अनुमान केवल अनुमेयत्ववाद। ओके, स्वतंत्रिक एवं टिके डिफरेंट, आत्मार स्वतंत्रता विषय रे स्वातंत्रिक। दुई गला वैभाषिक विभाष प्रत्यक्षवादी बाह्य अर्थ है। बाह्य अर्थ देखा जाए किए कहला शून्य, ये प्रत्यक्षवादी सिर्फ प्रत्यक्ष ही प्रमाण है। और जो माध्यमिक है, जो शून्यवाद जा कहते, जो बर्तमान आम टॉपिक आज देखा, कहते सर्वशून्यवाद, सब शून्य ही। चतुः प्रस्थानिका बौद्धा ख्याता वैभाषिकादयः अर्थो ज्ञानान्वितो वैभाषिकेण बहुमन्यते। वैभाषिक मानुषंति अर्थ मान विषय, विषय ज्ञान युक्त एवं अच्छी से। सौतांत्रिकेन प्रत्यक्ष ज्ञाहर्थे न बहिर्मतः, जो स्वतंत्र का बाह्यार्थ रे प्रत्यक्ष नहीं है, केवल अनुमान मात्र। न बहिर्मतः आकार सहिता बुद्धि योगाचार्य से सम्मता। योगाचार्य से होचंदे बाह्य शून्यतावादी।
ये आकार वस्तु किछि भी नहीं। केवलम संविदम स्वस्था मन्यते मध्यमा पुनः। मध्यमा जो शून्यवादी जो माध्यमिक कहते मध्यमा मध्य कहते से कौन करते केवलम संविदम स्वस्थम। ये तो शून्य है, सर्वशून्य है। रागादि ज्ञान संतानम असनाच्छेद संभवा सतरे असत किछि नाही शून्य। चतुर्णामपि बुद्धानां मुक्तिरेष प्रकृतितः। एमाने या बुझौଛନ୍ତି କହୁଛନ୍ତି। तो काली ମୁଁ ଟିକେ ଡ୍ରାମାଟିକ ଷ୍ଟାଇଲରେ ବୁଝେଇଥିଲି कि ये जो विज्ञानवाद तार जो भाई से गला ପରେ शून्यवाद ଆସିଲା ଏବଂ କହିବ कि ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ କହିବି ମୋ ବିଷୟରେ ନା यस। तो किए व्हाट इज योर आइडेंटिटी तुम्हारा इंट्रोडक्शन दियो हु आर यू। इंग्लिश इज ए फनी लैंग्वेज। किए जन पचारला कि हु आर यू। नो आई एम नॉट हु। व्हाई यू आर आस्किंग हु आर यू। आई एम नॉट हु। अच्छा व्हाट डू यू डू। नो आई एम नॉट व्हाट आई डू हो। अरे जहाँ भी पचारे मुश्किल कर दो। तेणु ये आसला कल तुम कौन हो ना शून्यवाद। तो शून्यवाद है तो फिर आया कैसे। तुम तो शून्य हवा दरकार। तुम्हारा अस्तित्व तो नहीं। इसमें आज्ञा एमती आ मजा करतुनि। मोर भी गोटे अस्तित्व अच्छी। अस्तित्व अच्छी ना ना फिर शून्यवाद केमती। आज्ञा मु मो कथाटी न कहीकि आप बर्तमान खंडन कर सारे मत। मु आरंभ करनी मोर जो पर्पस। आपण मत एमती गाली कले। नाई रे तू जो कौच बहुत निराधार से। ନାଇଁ ମୋ କଥାଟା ତ ଶୁଣନ୍ତୁ ଆଗ ମୁଁ କଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି କହ। 75ରେ ମାଧ୍ୟମିକାः ଶୂନ୍ୟମିତି କହୁଛନ୍ତି ପଢିବା। असदेवेदमित्यादौ असबे असदे वेदमित्यादा असदेवेदमित्यादौ असदे वेदमित्यादौ इदमेव श्रुतं ततः इदमेव श्रुतं ततः ज्ञानज्ञेयात्मकं सर्वम् ज्ञानज्ञेयात्मकं सर्वं जगद्भ्रान्ति प्रकल्पितम्। जगद्भ्रान्तिप्रकल्पितम्। बताओ तुम कौन हो ना ମୁଁ। ମୁଁ ହଉଛି ଶୂନ୍ୟ। कौन कहया ପାଇଁ चाहूँ ना ये जो नाम रूपक ये जो जगत ना। हाँ ये इदम असत एव इत्यादि इदम एव श्रुतम। ये असत पहले ही एक असत था। असत भान ही था। कुछ नहीं पता। असत श्रुतम माने श्रुति उपनिषद रे भी कहा जाए। अच्छा कौन कहा जाए। असदैवेदमग्र आसीत् एकमेव द्वितीयम् तस्मात् असतः सज्जायत। छांदोग्य उपनिषद षष्ठ अध्याय रे यही कहा जाए। सृष्टि पूर्वरु नाम रूपात्मक ये जो जगत देखुच ना। हाँ ये असत थिला। एकमात्र अद्वितीय असत थिला। ये असत्रु ही सत है। सो देखो छांदोग्य उपनिषद रे शून्यवाद रो प्रसंग स्वीकार कले कि नहीं। खुशधारे पगला। हाँ यार अर्थ ये नुह ना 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 मु तो अर्थ ये बाहर करछि और अपन ना कहबे केमते। मु तो असत अनुभव होछि। तदेग आहु असदय में आसीत्। हाँ विवेक चूड़ामणि रे मध्य एमती गोटे ड्रामाटिक स्टाइल रे कहउछन्ते पंचकोश विवेक रे।
गुरु उपदेश देले कि तुमे अन्नमय कोश नुह, तुमे प्राणमय कोश नुह, तुमे मनोमय कोश नुह, तुमे आनंदमय विज्ञानमय कोश नुह, तुमे आनंदमय कोश मध्य नुह। तो शिष्य कହୁଛି ବର୍ତ୍ତମାନ କଣ ହଉଛି ଗୁରୁ ବୁଝେଇଲେ ନା? ତ ଅସୁବିଧା କଣ ଅଛି? ପଞ୍ଚକୋଶ ବିଲକ୍ଷଣ, ପଞ୍ଚକୋଶ ତୁମେ ନୁହଁ। ତ ଶିଷ୍ୟ କହୁଛି ଗୁରୁଜୀ କିଛି କହିବି ନା କହ। ତ ଇଏ ଶୂନ୍ୟବାଦୀ ଅନୁଭବ କରୁଛି ସେ, ଅସତ। ଏଇଟାକୁ ବड़ा ସୁନ୍ଦର ଉପସ୍ଥାପନା କରୁଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା ନା ହଁ, କେମିତି ନା ବିବେକ ଚୂଡ଼ାମଣିରେ ସମଜ ଆପଣ ତ ପଢେଇଥିଲେ, ୟେସ୍ ବାବା, 212 ଶ୍ଲୋକରେ शिष्योवाच मिथ्यात्वेन निषिद्धेषु कोशेषु एतेषु पञ्चषु सर्वभावे विना किञ्चित् न पश्यामि अत्र हे गुरु विज्ञेयं किं वस्तुस्ति स्वात्मना आत्मविपश्चिता। कौन है पगले? गुरुदेव, आपण जो वर्तमान पंचकोश को मिथ्या कहिले, तमे मु शरीर नुह, मु प्राण नुह, मु मन नुह, मु बुद्धि नुह, मु आनंदमय कोश नुह। तो मु तो अनुभव करुच्ची सर्व अभाव। जमते पियाज को गोटे गोटे परस्त बाहर करवा खाली रही, पत्ता पत्र कोबी जानछ ना, पत्ता कोबी, फूल कोबी, पत्र कोबी रू गोटे गोटे पत्र बाहर करते खाली हो। तो मु तो किसी देखुनी, तो फिर शून्य है। फिर आपण कहते आत्मतत्व को जानो, आत्मतत्व तो शून्य अनुभव हो, मु तो शून्य अनुभव करुच्ची। तो फिर गुरु कहते ना रे बाबा, हाँ, शून्य को देखुची किए? तुम्हें जो कहूच बर्तमान शून्य, शून्य को देखुची किए? ना गुरु कहते ठीक अच्छे, तुम्हें तुम अनुभव कल, सत्य मुक्तम तया विद्वन पुणोसी निवारणे, निपुणोसी निवारणे। तो जाहो निपुण अच्छु तुम्हें, मु बर्तमान विचारणे अहमादि विकारास्ते तदा भावोप्यनपनो। ये जो आत्मतत्व जी, ताकू तमें निवारण कर परिबने। जमते गोटे साधु को कहगला, गुरु कहले गोटे काम कर, तुम पाखे केतरा रूम अच्छी ना? आज्ञा 3टा रूम अच्छी। ओ बाई नाई आज्ञा, से आपण पाक आसी ध्यान शिखी। कौन कर चाकरी कर चाहूँगी ध्यान करने। से 3टा रूम रे कौन कौन ना दे ना? गोटे हूँ बेडरूम मोर, आ गोटे हूँ स्टोर रूम बा गेस्ट रूम भी कहीदिए। आउ आज्ञा खाली अच्छी, तो सेटार कौन अच्छी ना? आज्ञा गोटे बेड अच्छी, आउ चेयर अच्छी, किसी किसी सामान भी रही। गुरु कहले ठीक अच्छे, आई विल कम टू योर हाउस। ओ वेरी गुड, बहुत बढ़िया, थैंक यू गुरुजी। गुरुजी गले, कहले अच्छा दिस इज द रूम ना? हाँ, गोटे काम करो, ये सब जिन तुम हटे दियो। तो सी हटाई देला, बाहर करदेला। देन कहला कि बर्तमान तो हटिगला, किसी ना। कहले किसी सीना ना, किंतु तुम्हें से भीतर अच्छे कि ना? हाउ डू यू नो दैट किसी ना? अभावर ज्ञाता मध्य रहिबो। सर्वे येनानुभूयते ये स्वयं न अनुभूयते तम आत्मानं वेदितारं विद्धि बुद्ध्वा सुसूक्ष्मया। अर्थात तुम्हें जो निराकरण करुच भाव अभाव आदि कहा द्वारा करुच, ताकू ही परमात्मा कहते, ताकू ही चेतन स्वरूप कहते। सी केवे नष्ट हेनी। जिते आम निषेध करुचु ना, से फास्ट हूँ मम वृत्ति
ଇଦମ୍ ବୃତ୍ତି ନିଷେଧ କରୁଛୁ। ତାପରେ ତା ପ୍ରତି ଯୋଉ ସତ୍ୟତ୍ଵ ବୁଦ୍ଧି ତାକୁ ନିଷେଧ କରୁଛୁ। ତାପରେ ଯିଏ ନିଷେଧ କରିବା କଥା ଅହମ୍ ବୃତ୍ତି ତାକୁ ବି ନିଷେଧ କରୁଛୁ। ତାକୁ କଥା ଆକାରରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର କୁହାଯାଇଛି। ବୃହସ୍ପତିଙ୍କର ପୁତ୍ର ଥିଲେ କଚ, ଯୋଉ କାହାଣୀ ଦେବଯାନୀ ଆଦି ରହିଛି। କଚ ଗୁରୁଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ, ବାପାଙ୍କ ପାଖକୁ କହିଲେ ମୁଁ ସେ ଆତ୍ମତତ୍ଵକୁ ପ୍ରାପ୍ତ କରିବି। ନାଇଁ, ତୁମର ଯୋଉ ମନ ବହିର୍ମୁଖ ଅଛି ତମେ ସବୁ ଛାଡ଼, ବାହ୍ୟ ବିଷୟକୁ ବି ତ୍ୟାଗ କର, ବସ୍ତୁ ଭୋଗ ପଦାର୍ଥକୁ ତ୍ୟାଗ କର, ଇନ୍ଦ୍ରିୟକୁ ତ୍ୟାଗ କର, ପ୍ରାଣକୁ ତ୍ୟାଗ କର, ମନକୁ ତ୍ୟାଗ କର। କହିଲେ ମୁଁ ସବୁ ତ୍ୟାଗ କଲିଣି, ତଥାପି ମୋ ମନଟା ଶାନ୍ତି କାହିଁ ହଉନି? ମୁଁ ତ ତ୍ୟାଗ କରିସାରିଲିଣି। ଆପଣ ଦେଖିବେ ବହୁତ କେବେ କେବେ ଇଚ୍ଛା ହଉଛି, ବହୁତ ଲୋକଙ୍କର ତ ଇଚ୍ଛା ବି ହଉନି, 1% ଇଚ୍ଛା ହଉଛି ଏସବୁ ଛାଡ଼ିକି ଯାଇକି ଆଶ୍ରମରେ ରହିବ। ଆଶ୍ରମରେ ବି କିଛି ଦିନ ପରେ ତାର ଆରମ୍ଭ ହବ। ଏବେ ଯେମିତି କିଏ ଜଣେ ଲେଡିସ୍ ଆସିକି ରହିବେ ଆଶ୍ରମରେ, ମୁଁ ଜାଣିଛି ମାସଟେ ଖଣ୍ଡେ କେତେ ଜଣ ରହନ୍ତି, ଆସନ୍ତେ, ବିନା କିଚେନରେ ସେ ରହିପାରିବେନି। ଗୋଟେ ଦି ଦିନ ହେଲା ତାପରେ ପ୍ରବେଶ, କଣ କରୁଛୁ କଣ ନାହିଁ, ଏମିତି କାହିଁ କରୁଛୁ, ଲୁଣିଆ କାହିଁ ହେଇଗଲା, ଆଉ ଆରେ ବାବା ତମେ ସାଧକ, ତମ ରୋଲ ନୁହଁ। କିନ୍ତୁ ହବନି, ଆଟାଚମେଣ୍ଟ ରହିଯାଉଛି, ଆଇଡେଣ୍ଟିଫିକେସନ ହେଇଯାଉଛି, ଭେରି ଡିଫିକଲ୍ଟ। ତ କଚ୍ଚ ମଧ୍ୟ ସେୟା କଲା କି ମୁଁ ସବୁ ତ୍ୟାଗ କରୁଛି, କି ତମ ମନଟା ଅଶାନ୍ତ ରହୁଛି। ଦେନ୍ ବୃହସ୍ପତି କହିଲେ ଇଏ ନ ତ୍ୟଜସି ତତ୍ ତ୍ୟଜ, ଯାହା ଦ୍ୱାରା ତୁମେ ତ୍ୟାଗ କରୁଛ କି ମୁଁ ସାଧକ, କଚ ଅହମ୍ ସେଇଟା ରହିଯାଇଛି, ତାକୁ ତ୍ୟାଗ କରିଦବ। ଯେତେବେଳେ ତାକୁ ତ୍ୟାଗ କରିଦବ କହିବ ଅଭାବ ନବ, ଶୂନ୍ୟତ୍ଵ ନା, ନା, ଅଧିଷ୍ଠାନ ନିଶ୍ଚୟ ଦରକାର, ବିନା ଅଧିଷ୍ଠାନରେ ତୁମେ କରିପାରିବ ନାହିଁ। ଏଇଟା ମନେ ରଖିଥାଅ। तो जे शून्यवादी ना, से तार अपना तर्क ଅଛି, ସିଏ ଶୂନ୍ୟ। ସେଥିପାଇଁ ବେଦାନ୍ତ ସାରରେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଯୋଉ ଦଉଛନ୍ତି, ଅପର ବୌଦ୍ଧ ଅସଦେବ ଇଦମଗ୍ର ଆସୀତ ଇତ୍ୟାଦି ଶ୍ରୁତେ, ଶ୍ରୁତିର ବାକ୍ୟ ଦେଲେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଅନୁଭୂତି ଦଉଛନ୍ତି, କହୁଛନ୍ତି ଦେଖ ସୁଷୁପ୍ତିରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଶୋଉଛୁ, ସର୍ବ ଅଭାବାତ ସର୍ବ ଅଭାବ ହଉଛି ନା ନାଇଁ। ଅହମ୍ ସୁଷୁପ୍ତୌ ନାସମ୍, ସୁଷୁପ୍ତିରେ ମୁଁ ନଥିଲି, ମୁଁ ଯଦି ଥାନ୍ତି ତ ମୁଁ ଅନୁଭବ କରିଥାନ୍ତି, ଏବଂ ଉଠିଲା ପରେ ବି ଯଦି ପ୍ରମାଣ ହଉଛି କି ମୁଁ କିଛି ଜାଣି ନାହିଁ, ତାମାନେ କଣ ନଥିଲା ସେ। ତେଣୁ ଆତ୍ମା ଅସତ୍ ସ୍ୱରୂପ, ଆତ୍ମାର ସ୍ୱରୂପ ହିଁ ଅସତ୍। ଖାମ ଖାମ ତମେ ସତ୍ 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 କହିକି ଗଡ଼ବଡ଼ କରିଦଉଛ। ଶୂନ୍ୟ, କ୍योंकि ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମନ ଭିତରେ, ତମ ଭିତରେ କିଛି ଗୋଟେ ଭାବ ରହିବ, ମେ ହୁଁ, ଆଇ ଆମ୍ something, that is the problem. You negate something, everything, nothing remains, that is। ବହୁତ ଲୋକଙ୍କୁ ନା ଏଟା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗେ, ବଢିଆ ଲାଗେ, ହଁ ଦିସ୍ ଇଜ ଫାଇନ୍, ସର୍ବମ୍ ଶୂନ୍ୟ। ସେଥିପାଇଁ ବୁଦ୍ଧିଷ୍ଟରେ ଏଇ ଶୂନ୍ୟବାଦୀ ମାଧ୍ୟମିକ ବାଦ ବହୁତ ପ୍ରସିଦ୍ଧ ଅଛନ୍ତି। ସବୁ ନେଗେଟ୍ କରାଯାଉଛି, ଇଭେନ୍ ଜେଡୁ କୃଷ୍ଣମୂର୍ତ୍ତି ଅନ୍ୟାନ୍ୟ ଆଦି ମଧ୍ୟ କି ଦେଖିବ, ଜଷ୍ଟ ନେଗେଟ୍ ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ, just you will feel emptiness, that emptiness is the fullness। बड़ा मुश्किल ना। हाँ, ଆଉ ଇତି ଉତ୍ଥିତସ୍ୟ ସ୍ୱଭାବ ପରାମର୍ଶ ବିଷୟ ଅନୁଭବାଚ୍ଛ ଶୂନ୍ୟମେ ଆତ୍ମା ଇତେ। ଯେତେବେଳେ ମନୁଷ୍ୟ ଉଠି ଯାଉଛି ନା, ସେତେବେଳେ ମୁଁ କିଛି ଜାଣିନି, ଭାଷିତ ହଉଛି। ଏଣୁ ବାହ୍ୟ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ମୂଳକ ଜ୍ଞାନର ଅଭାବ ରହୁଛି, ଶୂନ୍ୟତ୍ୱ ରହୁଛି, ଏଇଟା ତମେ ଅନୁଭବ କର। କାରଣ ଆତ୍ମା ଶୂନ୍ୟ, ମୁଁ ସୁଷୁପ୍ତିରେ କିଛି ଜାଣିନାହିଁ, ଏମାନଙ୍କର ତର୍କ ୟା। ଆତ୍ମା ହଉଛି ଶୂନ୍ୟ, ଆକୁ ତୁମେ ଜାଣ। ଓକେ, ଆକୁ କହନ୍ତି ଶୂନ୍ୟବାଦୀ ବା ମାଧ୍ୟମିକା। ବାହ୍ୟ ଶୂନ୍ୟ ମାନେ ଉଭୟ ଶୂନ୍ୟବାଦୀ ମାନେ,
ଭିତରେ ବାହାରେ ସବୁ କିଛି ଶୂନ୍ୟ। ଆଜି ଯୋଉ କିଛି ଦେଖୁଛ ଶୁଣୁଛ, ସତରେ ଭାବନାତ୍ମକ ସତ୍ତା ନାହିଁ। ଭାବାତ୍ମକ ଭାବନାତ୍ମକ ନାହିଁ, ଭାବାତ୍ମକ। ଭାବ ମାନେ ପଦାର୍ଥ, ठोस नहीं। शून्यता ही परमार्थ। अच्छा, एम्प्टीनेस इज फुलनेस। जो तुम्हें कौच पदार्थ, भावात्मक पदार्थ, तार अस्तित्व ही नहीं। अस्तित्व ପାଇଁ प्रमाण कौन अच्छे? न किसी द्रव्य, ना ज्ञानात्मक गुण, किसी भी नथिंग, प्रमाण नहीं। ଆଉ ଏମାନେ କହୁଛନ୍ତି ବି ଜଗତର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଅନୁଭୂତି ପୂର୍ବରୁ ଅସତ୍ ଶୂନ୍ୟ ଥିଲା। ଛାନ୍ଦୋଗ୍ୟ ଉପନିଷଦ ଷଷ୍ଠ ଅଧ୍ୟାୟ ଦ୍ୱିତୀୟ ଷଷ୍ଠ ଅଧ୍ୟାୟ ଖଣ୍ଡରେ ଅଛି। ଓକେ, ଯୁକ୍ତି ମଧ୍ୟ ଅଛି। ଯୁକ୍ତି କୁହାଗଲା ସୁଷୁପ୍ତି ସମୟରେ ସବୁ ଅଭାବ ହେଇଯାଉଛି। ଯେତେବେଳେ ଅଭାବ ହେଇଯାଉଛି, ଆତ୍ମା ବି ଅଭାବ ହେଇଯାଉଛି। ଆଚ୍ଛା, ଯେତେବେଳେ ସୁଷୁପ୍ତିରେ ଅଭାବ ହେଇଯାଉଛି, ଫିର ଏବେ ଯୋଉ ଜାଗ୍ରତ ଅବସ୍ଥାରେ ସବୁ କଥାବାର୍ତ୍ତା ହଉଛନ୍ତି, ସେ ବି ଶୂନ୍ୟ, ଏ କେବଳ ଡ୍ରାମା ମାତ୍ର, ମିଥ୍ୟା, ବିଭ୍ରେଷ, ବିଜୃମ୍ଭତେ, ବିଜୃମ୍ଭଣମ୍। वेदांत को शून्यवाद देखो, तमर आमर यही पॉइंट समान। तमें भी मिथ्या कौच जगत को, आमे भी मिथ्या कौच, किंतु आमे शून्य कौच अधिष्ठान। तमें अधिष्ठान को कौच ना किए जन अच्छा, किए जन अच्छा माने प्रॉब्लम स्टार्ट हो गला। शून्यवादी कौच सब अभाव, न शैल को किसी ना, यहीटा ही सत्यता। उठला पर भी मनुष्य या कौच ना। बस मोर बेसी किछ कहबार ना, विज्ञानवादी बहुत फड़फड़ होउतला मोर छोट भाई, किंतु এই ଅନୁଭବ ହେଇଗଲା ପରେ ବିଜ୍ଞାନବାଦର ନିରର୍ଥକତା ଆସିବ। କାରଣ ଆମେ ଶୂନ୍ୟବାଦୀ ଥୋଡ଼ା ଅଳ୍ପ ଟିକେ କହିଦେଇକରି ବନ୍ଦ କରିଦେବା ଉଚିତ। ତେଣୁ ଗୋଟେ ଶ୍ଲୋକର ମୋର କାମ ହେଇଗଲା। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ବସୁଛି। ସିଦ୍ଧାନ୍ତି ବେଦାନ୍ତି କହୁଛନ୍ତି ତୁ ବସିବୁ ନା ଠିଆ ହବୁ, ତତେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଉତ୍ତର ଦଉଛି। ତୋର ବାକ୍ୟକୁ ମୁଁ ଖଣ୍ଡନ କରୁଛି, ଶୂନ୍ୟ ନୁହଁ। ଆଚ୍ଛା, ହଁ ଶୁଣ, 76 बड़ा पावरफुल खंडन। ଆପଣଙ୍କୁ ବି ଲାଗିବ ହଁ ତ ସତ କଥା ତ। ये बड़ा इंटरेस्टिंग है। बहुत लोग कौन कहते जो जो दर्शन शुणती से कह एटा ही ठीक, जो खंडन हो कह एटा भी ठीक। अरे कौटा ठीक ना कौन कर सब जगह ठीक लगुच। ओके, 76 रे शून्यवाद को खंडन कर पढ़ा। निरधिष्ठान विभ्रांते निरधिष्ठान विभ्रान्ते अभावादात्मनो स्थिता अभावादात्मनो स्थिता शून्यस्यापि ससाक्षित्वात् शून्यस्यापि ससाक्षित्वात् अन्यथा नोक्तिरस्यते। अन्यथा नोक्तिरस्यते। बेटा कौन सी जिनस निरधिष्ठान हुए नहीं, माने माने तू जहां भी कहबू गोटे अधिष्ठान रहा दरकार। तू कहूचु सबु पदार्थ को अभाव कर, शून्य रख, तो शून्य मध्य का ऊपर ही रहियो। काली मु सदाचार रे भी प्रवचन दौथले, अंधकार एवं प्रकाश ये दीटा जाक विरोध। अंधकार जदि अच्छी प्रकाश नहीं, प्रकाश जदि अच्छी अंधकार नहीं, किंतु अंधकार एवं प्रकाश दिजन जाकर अधिष्ठान समान, दिजन जाक कॉमन अधिष्ठान रही। तार ना होचे अस्तित्व। अंधकार को मध्य कहते अच्छी अंधकार है, अंधकार अच्छी, प्रकाश अच्छी। देखो राम रावण विरोध हो पारे, राम रावण यो हो युद्ध, राम रावण विरोध, रावण राम विरोध, किंतु राम है रावण है।
अस्तित्व विरोध नहीं, अस्तित्व ना राम ର ବିରୋଧ, अस्तित्व ନା ରାବଣର ବିରୋଧ। अस्तित्व दृष्टिରୁ ରାମ ରାବଣ କିଛି ନୁହଁ। ଆଚ୍ଛା, ତେଣୁ ଫାଷ୍ଟ ଗୋଟେ ସୂତ୍ରଟା ମନେ ରଖିଥାଅ, କୌଣସି ଜିନିଷ ନିରଧିଷ୍ଠାନ ହୁଏନି, ବିନା ଅଧିଷ୍ଠାନରେ ଭ୍ରମ ହବ ନାହିଁ। ଭ୍ରମ ଯଦି ଅଛି ନିଶ୍ଚୟ ଗୋଟେ ଅଧିଷ୍ଠାନ ଦରକାର। ନାଇଁ ଆକାଶରେ ଯୋଉ ଆମେ ଦେଖୁଛୁ, ଆକାଶ ତ ଅଧିଷ୍ଠାନ ନୁହଁ। ଆରେ ଆକାଶ ମଧ୍ୟ ଅଧିଷ୍ଠାନ। ନାଇଁ ଠୋସ୍ ନାହିଁ। ଆରେ ଆମେ ଗୋଟେ କଳ୍ପନା କରୁଛୁ ଆକାଶ ପାଇଁ କି ଠୋସ୍ ନାହିଁ, ଆକାଶ ମଧ୍ୟ ଠୋସ୍। ଆଚ୍ଛା, ଏମିତି କଥା ନୁହଁ। ହଁ, ଆଚ୍ଛା, ତ ଇଏ ମନେ ରଖିଥାଅ, ନିରଧିଷ୍ଠାନ न भवति, कल्पित वस्तु न भवति। ये गोटे अलगा। कल्पित वस्तु हुएनि, कल्पित वस्तु हुएनि, कल्पित सत हुएनि, असत। किंतु असत सत ऊपर ही आधारित। निरधिष्ठान विभ्रांते अभावात् शून्यस्यापि ससाक्षित्वात् आत्मन अस्तिता। शून्यर ମଧ୍ୟ ସାକ୍ଷୀ ଅଛି। ଯେମିତି ଶିଷ୍ୟ ଗଲା ଏବଂ ଗୋଟେ ରୁମକୁ ଖାଲି କଲା, ଚେୟାର ଟେବୁଲ ବେଡ୍ ସବୁ କିଛି, କହିଲା ଗୁରୁଦେବ କିଛି ନାହିଁ। ଓକେ, କିଛି ନାହିଁ ଜାଣିଲୁ କେମିତି? ନା ମୁଁ ଦେଖୁଛି ନା, ଜାଣିଛି। ମୋରି ଅସ୍ତିତ୍ୱରେ ହିଁ କିଛି ନାହିଁ କହିବା। ଯଦି ଶୂନ୍ୟବାଦ ଅଭାବ କହୁଛି ତାମାନେ ସାକ୍ଷୀ ଅଛି, ଦ୍ରଷ୍ଟା ଅଛି। ବିନା ଦ୍ରଷ୍ଟାରେ ସାକ୍ଷୀ କହିପାରିବନି କିଏ ଶୂନ୍ୟ ଅଛି। अन्यथा शून्यस्य उक्ति ही तो शून्य हबनी। सब कुछ शून्य केमते हब? तो कहि भी पारिबनी, अधिष्ठान बिना ही पारिबनी। सर्प सापर भ्रम निजे निजे हबनी जे पर्यंत रस्सी नाही। रस्सी थिले ही सर्पर भ्रम हब। क्लियर? ओके। जदि सांगे सांगे उठीगला सी शून्यवाद, हाथ टेकिला, कौन है? मु पूरा कहली शून्यर अधिष्ठान दरकार ना, कहने तो मौका दिंतु। कौन? शून्य ही अधिष्ठान। कहला अरे पगला, बदत व्याघात दोष हब। शून्य ही आत्माश्रय दोष मध्य आस। शून्य ही अधिष्ठान। जो शून्य अधिष्ठान फिर अधिष्ठान शून्य हबनी, से रही। मोर जीवा नहीं, प्रमाण ही हूँ जीवा अच्छी। शब्द दृष्टि कोई पार मोर जीवा ना, कि प्रमाण ही कर दौर कि जीवा अच्छी, तेज जाकर कही पार शून्य ही अधिष्ठान। ता माने शून्य रहिलानी से। ओहो, मु तो एमती भावी नी। यस, जदि तुम्हें कह ना शून्य ही तार अधिष्ठान, तो असंभव एटा। कारण जे स्वयं शून्य फिर अन्य अधिष्ठान केमती हो से? कारण स्वयं शून्य से अधिष्ठान नहीं पारिबनी। तेणु आत्मा समस्तंकर साक्षी, शून्यर भी साक्षी। विवेक चूड़ामणि या कहले कि मु बर्तमान तो अभाव देखुची। शिष्य कहला, गुरुजी आपण जो कहले ना सब मिथ्या। अन्नमय कोश मु नुह, प्राणमय कोश मु नुह, मनोमय कोश मु नुह, विज्ञानमय कोश मु नुह, आनंदमय कोश मध्य मु नुह। ताल तो मत अभाव देखुची, सर्व अभाव। कहला अरे बाबा, सर्व अभाव को जानला किए? तू जानुचु ना? ना हाँ, दैट इज साक्षी। एटा कटई देले। शून्यर द्रष्टा शून्य हबनी, शून्यर भिन्न हवा दरकार। शून्यर साक्षी निश्चय ही। ये जो तू कौच ना सब कुछ शून्य थिला, ये जानला कहा ऊपर थिला? ये शून्य अधिष्ठान ऊपर थी वो। हम्म, कौन बेटा अभी मोर टॉपिक सरला। हाँ, देन ये जो नास्तिक छ थिले ना, चारवाक जैन आदि,
ଆଉ ଶୂନ୍ୟବାଦକୁ ଉପନିଷଦରେ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି कि आत्मा अस्ति अस्ति इत्येव उपलब्धस्य तत्वभाव प्रतीयते अस्ति इति उपलब्धत्व तत्वभावेन च उभयः आत्मा ଅଛି ଏ ଉପଲବ୍ଧ କରିବା ଦରକାର ତତ୍ଵ ଭାବରେ ତତ୍ଵ ଭାବରେ ତାକୁ ଜାଣିବା ଦରକାର अर्थात आत्मा अवश्य अछि ये अनुभव କରିବା आवश्यक आत्मा को नास्ति कहि परिबनी इवन नास्ति रे ମଧ୍ୟ अस्ति ଅଛି आत्मा ନାହିଁ आत्मा इज नॉट आत्मा इज नॉट रे भी इज अछि ତେଣୁ ବ୍ରହ୍ମ जो आत्मा व्यवहार अतीत ତେଣୁ ବ୍ୟବହାର ଅତୀତର ଅର୍ଥ ନୁହେଁ କି ଅସତ୍ ସତ୍ର ଅତୀତ ବହୁତ ଜିନିଷ ବ୍ୟବହାର ଯୋଗ୍ୟ ନୁହଁ ତ ସତ ଅଛି ଏବେ ଏଟମ ନ୍ୟୁକ୍ଲିୟସ କଣ ଆମେ ବ୍ୟବହାର କରୁଛୁ ନାହିଁ କିନ୍ତୁ ଅଛି ସେ उपनिषद भी कहते अस्थि ब्रह्मेति चेदवेद संतमेन ततो विद ब्रह्म अच्छी जे जानुची सी ही सतरूप आ ब्रह्म नाही बोली जे जानुची असतरूप हो ठीक अच्छे अभी कौन कहवाई चाहूँ ना मु कहवाई चाहूँगी विज्ञानमय कोश रु आउ गोटे अच्छी आनंदमय कोश ता मध्य अच्छी वैदिक दर्शन किए आनंदमय कोश को किए मानुचे प्रभाकर आदि न्याय दर्शन रे मानते ठीक अच्छे आप बुझातु मत 77 अन्यो विज्ञानमयत अन्यो विज्ञानमयत आनन्दमयान्तरः आनन्दमय आन्तरः अस्तीत्येवोपलब्धव्यः अस्तित्वोपलब्धव्यः इति वैदिकदर्शनात् इति वैदिकदर्शनम् ये वैदिक वेद दर्शन अर्थात वेद को स्वीकार କରୁଛନ୍ତି मीमांसा को नौचंते और मीमांसा ର ଦିଟା ମତ ହଉଛି ଗୋଟେ ହଉଛି କୁମାରିଲ ଭଟ୍ଟ ଭାଟ୍ଟାହ କହନ୍ତି ଆଉ ଗୋଟେ ତାଙ୍କ ଶିଷ୍ୟ ପ୍ରଭାକରାହ ପ୍ରଭାକର କହୁଛନ୍ତି ତ କୁମାରିଲ ଭଟ୍ଟ ଆଉ ପ୍ରଭାକରାହ ହେଲା ପ୍ରଭାକର ତାର୍କିକ ସେ କଣ କହୁଛନ୍ତି आनंदमय कोश ये जो आत्मा जो स्वरूप ना आनंद प्लस अज्ञान ये दीटा जाक अच्छी अच्छा ना हाँ सुसुप्ति कोई थोड़ा सा आपण मान कठिन ही पारे दर्शन विषय रे वेदांत सारा में देखी से प्रारंभिक ना हठात सब किसी ज्ञान हबने तो आपको ही एग्जाम्पल्स नहीं करे कौन कले बौद्ध वाला शून्यवाद शून्य कर दे कहे नहीं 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 आत्मा नथिले फिर उठी था केमती शून्य जदि होता थोड़े शोई पड़े पड़े जाता किंतु ता भी नुह प्राभाकर तार्किक तु अन्यो अंतरात्मा आनंदमय इत्यादि श्रुते बुद्ध्यादि नाम अज्ञाने लय दर्शनात् अहम अज्ञ अहम अज्ञानी इत्यादि अनुभवाच्च अज्ञानम आत्मा इति वदतः ये शून्य नहीं अज्ञान ही आत्मा ये जानो प्रभाकर प्रभाकर मीमांसा पूर्व मीमांसा कर्म मीमांसा तार्किक न्याय दर्शन ये दीटा जाक एମାନେ ମାନୁଛନ୍ତି कौन आत्मा हूँ आनंदमय
ଉପନିଷଦରେ ବି ଶ୍ରୁତିରେ ବି ତୈତ୍ରୀୟ ଉପନିଷଦ ସେମାନେ ତ ଉପନିଷଦ ମାନୁଛନ୍ତି। ତ ଅନ୍ୟନ୍ତରାତ୍ମା ଆନନ୍ଦମୟ। ଆତ୍ମା ହଉଛି ଆନନ୍ଦମୟ। ଆତ୍ମା ଆନନ୍ଦ ନୁହଁ। ଆନନ୍ଦମୟ ମାନେ କଣ? ଆନନ୍ଦ ପ୍ଲସ୍ ଅଜ୍ଞାନ। ଅଜ୍ଞାନ ବୁଦ୍ଧିରେ ଯୋଉ ଲେୟର ଦର୍ଶନ ହଉଛି ନା, ମୁଁ ଅଜ୍ଞ, ଅଜ୍ଞାନର ଆଶ୍ରୟ ସେ। ଶୂନ୍ୟବାଦ କହିଲା କି ମୁଁ କିଛି ନୁହଁ, କିନ୍ତୁ କହିଲେ ନାଇଁ ମୁଁ ଅଜ୍ଞ। ଆନନ୍ଦ ସହିତ ଯଜ୍ଞ ଅଜ୍ଞ ଅଛି, ଏଇଟା ଜାଣ। ଓକେ, ଇଏ ହଉଛି ପ୍ରାଭାକର ମତ। ନ୍ୟାୟ ଦର୍ଶନ ମାନେ ମୀମାଂସା ଦର୍ଶନର ହିଁ। ଜୈମିନୀ ମୀମାଂସା ଦର୍ଶନର ମୁଖ୍ୟ କୁମାରିଲ ଭଟ୍ଟ, ସେ ଅନୁସାରେ ଯିଏକି ମଣ୍ଡନ ମିଶ୍ରଙ୍କର ଗୁରୁ। ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇଥିଲେ, କହିଲେ ମୁଁ ଏମିତି ଏମିତି ଭାଷ୍ୟ ଲେଖିଛି। କୁମାରିଲ ଭଟ୍ଟ, ବୌଦ୍ଧ ଧର୍ମ ସେଇ ସମୟରେ ଚାଲିଥିଲା ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ସମୟରେ, ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ପୂର୍ବରୁ। ଏ ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ ପୂର୍ବ ଥିଲା, ଏ ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ ନୁହଁ। ନିଜେ କୁମାରିଲ ଭଟ୍ଟ ବୌଦ୍ଧ ହେଇଗଲେ। ବୌଦ୍ଧ ହେଇକରି ପଢିଲେ, ବହୁତ ବଢିଆରେ ଏଇ ଚାରିଟା ଦର୍ଶନ ତାଙ୍କର ବୈଭାଷିକ ଶୂନ୍ୟବାଦ ସେଇ ସମୟରେ ଯୋଉ ଯୋଉ ସବୁ ପ୍ରସିଦ୍ଧ ଥିଲା, ପଢିଲା ପରେ ତାଙ୍କୁ ଲାଗିଲା ଆରେ ଏ ତ ବଡ଼ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ, ପଢିଦେଲି ଜାଣିଦେଲି, ଖଣ୍ଡନ କରିଦେଲେ, ହରେଇ ଦେଲେ। तो पर जना पड़ला ये रे, ये तो कुमारिल भट्ट, ये मीमांसक वाला वैदिक दर्शन को मानुची, ସେମାନଙ୍କର ମୁସ୍କିଲ ହେଇଗଲା। କିଏ ଜଣେ ବୌଦ୍ଧ, ସେ କହିଲେ ତୁମେ ବୈଦିକ ଧର୍ମକୁ ମାନୁଛ, ବୈଦିକ ଦର୍ଶନକୁ ମାନୁଛ, ହଁ, ବେଦକୁ ମାନୁଛ, ହଁ। ଯିଏ ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ କରିକି ଗୁରୁକୁ ଧୋକା ଦିଏ, ତାର ଗତି କଣ ହୁଏ ତମେ ଜାଣିଛ କି ନାହିଁ? ନହ ନା ଦେଖ, ତାର ଗତିକି ନିଜକୁ ସିଏ ମାରିଦେବା ଉଚିତ, ଆତ୍ମହତ୍ୟା ସହିତ ସମାନ। ତ ତୁମେ ବି କରିଛ ସେ ଜୀବନରେ। ତ ଇଏ ତ ମୀମାଂସକ ବାଲା, ନୀତି ନିୟମ ପାଳନ କରିବା ଲୋକ, କହିଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରୁଛି। ତ କେମିତି ମରିବେ? ଏ ଯୋଉ କୁଣ୍ଡା ନାହିଁ ତସୁ, ତସୁ ତଳୁଆଡୁ ଗରମ ହବ, ମାନେ ନିଆଁ ଲଗାଯିବ, ଏବଂ ସିଏ ତସୁରେ ରହିବେ। ତ ଧୀରେ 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 ତସୁ ସବୁ କଳା ହେଇଯିବ, ଅଙ୍ଗାର ହେଇଯିବ, ଜଳିବ, ଏବଂ ସେଇଟା ଆର ଶରୀର ଭିତରେ ଲାଗିବ। ଏମିତିଆ ଅବସ୍ଥାରେ ସେ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରାଇଲେ। କହିଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରୁଛି, ଧର୍ମ ପାଇଁ ମୁଁ ଯଦି ମୋ ଶରୀରକୁ ନଷ୍ଟ କରିଦେବି କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ମୁଁ ତ ହରେଇ ଦେଲି ନା ତମମାନଙ୍କୁ। ଏଇ ସମୟରେ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ବୁଲି ବୁଲି ଆସିଲେ, କହିଲେ ଏମିତି ଏମିତି ମୁଁ ଲେଖିଛି ଭାଷ୍ୟ ବିଷୟରେ ବ୍ରହ୍ମସୂତ୍ରରେ ଅନ୍ୟାନ୍ୟ, ଆପଣ ତ ଜାଣିଛନ୍ତି, ଆପଣ ଜ୍ଞାନୀ, ଦେଖନ୍ତୁ। ବୋଲେ ବହୁତ ସୁନ୍ଦର, ଅତ୍ୟନ୍ତ ସୁନ୍ଦର, କିନ୍ତୁ ଆ ସହିତ କିଛି ଗୋଟେ ନୀତି ନିୟମ ଅଛି, ଶାସ୍ତ୍ରାର୍ଥ କରିବା ଉଚିତ। ତ ଆପଣ କରନ୍ତୁ ନା। ମୁଁ ଏଇ ଅବସ୍ଥାରେ ଆଉ କଣ କରିବି? ମୋର ଶିଷ୍ୟ ଅଛି ମଣ୍ଡନ ମିଶ୍ର, ଗୃହସ୍ଥସୀ, ସେଇ ଜାଗାରେ ରହୁଛି, ତମେ ଯାଅ ତାଙ୍କ ସହିତ ଶାସ୍ତ୍ରାର୍ଥ କର। କହିଲେ ଠିକ ଅଛି। ତ ମଣ୍ଡନ ମିଶ୍ର ପତ୍ନୀଙ୍କ ସହିତ ଶ୍ରାଦ୍ଧ କରୁଥିଲେ, ଦେବତା ମାନେ ଡାଇରେକ୍ଟ ଆସୁଥିଲେ ନେବା ପାଇଁ। ତ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ଅଗଣା ଭିତରେ ଆକାଶ ମାର୍ଗରେ ପ୍ରବେଶ କଲେ, ପଚାରିଲେ କୋଉ ମୁଣ୍ଡି, ତୁମେ କିଏ? ଦେନ ଉତ୍ତର ସେ ଦେଲେ, ଏବଂ କହିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଶ୍ରାଦ୍ଧ ହେଇଛି, ତମେ ବ୍ରାହ୍ମଣ ସନ୍ନ୍ୟାସୀ, ଭୋଜନ କର। ନା ମୁଁ ଭୋଜନ କରିବିନି, ମୁଁ ଶାସ୍ତ୍ରାର୍ଥ କରିବି। ଆଚ୍ଛା, ତ ଶାସ୍ତ୍ରାର୍ଥ ହେଲା। ଭାରତୀ ସରସ୍ୱତୀଙ୍କ ଅବତାର, ମଣ୍ଡନ ମିଶ୍ର ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଅବତାର, ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ନିଜେ ଶଙ୍କରଙ୍କ ଅବତାର। ଦି ଜଣ ଯାକର ତର୍କ ହବ ଏବଂ କଣ୍ଡିସନ ରହିଲା ଯିଏ ହାରିବ ସିଏ ଶିଷ୍ୟ ହବ।
ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ହାରିଲେ ମଣ୍ଡନ ମିଶ୍ରଙ୍କର ଶିଷ୍ୟ ହେବେ ଏବଂ ପୂର୍ବ ମୀମାଂସାକୁ ସ୍ୱୀକାର କରିବେ। ମଣ୍ଡନ ମିଶ୍ର ହାରିଲେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ହେବେ, ଉତ୍ତର ମୀମାଂସା ବେଦାନ୍ତକୁ ସ୍ୱୀକାର କରିବେ। ହାରିଗଲେ ଜଜ୍ କିଏ ହେବେ ନା ନିଜେ ଭାରତୀକୁ କୁହାଗଲା। ଦେଖ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ନିଜେ ହିଁ ଭାରତୀଙ୍କର ନାଁ ଦେଲେ। ତ ଇଏ କହିଲେ ଏମିତି ଆପଣମାନେ କରିବେ, ବଡ଼ ମୁସ୍କିଲ ହବ ମୋ ପାଇଁ, ମୁଁ ରନ୍ଧା ରନ୍ଧି ଖାଇବା ପିଇବା ଘର, ତେଣୁ ଦିଟା ମାଳା ପିନ୍ଧେଇ ଦେଲେ। କହିଲେ ଯିଏ ହାରିବ ତା ମାଳାଟା ଶୁଖିଯିବ। ଆଉ ଏମିତି ତର୍କ ଚାଲିଥିଲା, ଦିଗ୍ବିଜୟ ତାମ କେବେ ଇଏ ହାରୁଥିଲେ କେବେ ସିଏ ଜିତୁଥିଲେ। ଶେଷରେ ହାରିଗଲାରୁ ତାଙ୍କର କ୍ରୋଧ ଆସିଲା, ମ୍ଳାନ ଆସିଲା, ହାରଟି ମଉଳିଗଲା। ଭାରତୀ ସରସ୍ୱତୀଙ୍କ ଅବତାର। ସେ କହିଲେ ଆପଣ ଅଧା ଜିତିଲେ, ଆପଣ ପୂର୍ଣ୍ଣ ନିଜେ ସନ୍ନ୍ୟାସୀ କିନ୍ତୁ ଆମେ ଗୃହସ୍ଥ। ଫେର ଆଉ ଥରେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ, ସେ ଏମିତି କଥା ରହିଛି। ଇଏ ହଉଛି କୁମାରିଲ ଭଟ୍ଟ, ତାଙ୍କରି ଶିଷ୍ୟ ପ୍ରାଭାକର। ଏ ଦି ଜଣ ଜାଗାରେ ଟିକେ ମତ ଅଲଗା ଅଲଗା। ସିଏ କହନ୍ତି ଆତ୍ମା ଅଜ୍ଞାନ ରୂପ, ଏବଂ କ୍ଷଣିକ ବିଜ୍ଞାନ ରୂପ ମଧ୍ୟ। ଯୋଉ ସେମାନେ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତିନି ଏ ଯୋଉ ବୌଦ୍ଧ ଧର୍ମରୁ, ନା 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 ଏଇଟା ଅହମ୍ ଜାନାମି, ଅନୁଭବ ହଉଛି ଏବଂ କ୍ଷଣିକ ବିଜ୍ଞାନ ରୂପ। କିଏ ସେମାନେ କହୁଥିଲେ ବିଜ୍ଞାନବାଦ, ତାକୁ କାଟିଦେଲେ। ଇଏ କହିଲେ ନାଇଁ ଆତ୍ମା ଅଜ୍ଞାନ, ଆତ୍ମା ଅଜ୍ଞାନ ରୂପ। ଆଉ କୁମାରିଲ ଭଟ୍ଟ କଣ କହୁଛନ୍ତି? ଜ୍ଞାନ ଅଜ୍ଞାନ ରୂପ, ଆନନ୍ଦ ରୂପ, ଦିଟା ଯାକ। ଇଏ ଗୋଟିଏ ଅଜ୍ଞାନ ରୂପ କହିଲେ, ସିଏ ଦିଟା ଯାକ କହିଲେ। ଆତ୍ମା ହଉଛି ଅଜ୍ଞାନ ରୂପ, ତାଙ୍କ ପାଇଁ ତର୍କ ମଧ୍ୟ ଅଛି ଆଉ ଅନୁଭବ ଅଛି। ଦେଖ ସୁଷୁପ୍ତିରେ ଲୟ ହଉଛି ଏବଂ କହୁଛନ୍ତି ମୁଁ କିଛି ଜାଣିନି, ଜ୍ଞାନର ବିଲକୁଲ ନାହିଁ, ଜ୍ଞାନ ଭିନ୍ନ, ଅଜ୍ଞାନ ସ୍ୱରୂପ। ଇଏ ହଉଛି କଥା, ଠିକ। ଭାଟ୍ଟ କୁମାରଲ ଭାଟ୍ଟ କହୁଛନ୍ତି ପ୍ରଜ୍ଞାନ ଘନ ଏବ, प्रज्ञान घन एव आनंदमय। ये जो प्रज्ञान घन ही आनंदमय। कुमारिल भट्ट कहते कौन ना अज्ञान सहित उपहित चैतन्य आत्मा, अज्ञान प्लस ज्ञान, उपहित चैतन्य अच्छी एवं अज्ञान सहित अज्ञान उपहित चैतन्य आत्मा। ये ही आमे माने वेदांत अज्ञान उपहित चैतन्य को जीवात्मा को रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेस, किंतु ये कहते यही आत्मा। ये दीटा मत एमानकर कहगला, जोटा कि अन्य विज्ञानमयत आनंदमय अंतर अस्ति इति उपलब्धव्य इति वैदिक दर्शन। वैदिक दर्शन रे ये माना जाउछि कि आत्मा आनंदमय, किंतु वेदांत कहते नहीं रे बाबा, आत्मा विशुद्ध ज्ञान, विशुद्ध आनंद, आनंदमय नुह। ठीक अच्छे। एबे कहते आउ गोटे जो जैन दर्शन अच्छी आत्मा अणु महान, ता विषय टे चिंतन करने कहते। देखिए 78 अणु महान मध्यम वेति, अणुर्महान् मध्यमो वेति, अणु महान मध्यम वादिन वेति अंतत्रापि वादिनः। अणुर्महान् मध्यमो वेति, एवं तत्रापि वादिनः। बहुधा विवन्दन्ते हि श्रुति, बहुधा विवन्दते हि श्रुति, युक्ति युक्ति समा युक्ति समाश्रयात्।
युक्ति समाश्रयात्। କହୁଛନ୍ତି କିଛି ଲୋକ ଅଣୁ ଆତ୍ମାକୁ ଅଣୁ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ଅଣୁ ମାନେ ବହୁତ ସୂକ୍ଷ୍ମ। ତ ବେଦାନ୍ତ ବାଲା ମଧ୍ୟ ମାନୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେ ଅଣୁରୁ ମଧ୍ୟ ଅଣୁ। ବୈଶେଷିକ ଦର୍ଶନରେ ନା ଅଣୁ କୁହାଯାଏ, ଅଣୁ ପରମାଣୁ। ଆଉ କେତେ ଜଣ ମହାନ ମାନୁଛନ୍ତି ଆତ୍ମା, ଆଉ କେତେ ଜଣ ମଧ୍ୟମ ପରିମାଣ ମାନୁଛନ୍ତି। ଏହିପରି ଭାବରେ ଶ୍ରୁତି ଯୁକ୍ତି ସମାଶ୍ରୟ, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଶ୍ରୁତି ଯୁକ୍ତି ଆଶ୍ରୟ ଦଉଛନ୍ତି, ନିଜକୁ ନିଜେ ବହୁତ କିଛି ବତଉଛନ୍ତି। କୋଉମାନେ? ଇଏ ବୈଶେଷିକ ଦର୍ଶନରେ, ବୈଶେଷିକ ଦର୍ଶନ ଆତ୍ମା ଅଣୁ ପରିମାଣେ, ମଧ୍ୟମ ପରିମାଣ ମଧ୍ୟ। କିଏ କିଏ ଆତ୍ମାକୁ ବିଭୁ ବୋଲି କହନ୍ତି, ସେମାନେ ବି ତର୍କ ଦଉଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା, କହୁଛନ୍ତି ଦେଖ, ଅଣୁକୁ ମାନିବା ଲୋକ କିଛି ବୈଷ୍ଣବ ବି ଅଛନ୍ତି ଦାର୍ଶନିକ, ସେମାନେ କଣ କହୁଛନ୍ତି? 79। ଆଜି ଏତିକି ହିଁ ଦେଖିବା, ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ ଦେଖିବା। ଅଣୁ ବଦନ୍ତ୍ୟନ୍ତରାଳ अणुबदन्त्यन्तरालः सूक्ष्म नाड़ी प्रचारतः सूक्ष्मनाडीप्रचारतः रोम्ण सहस्रभागेन रोम्णः सहस्रभागेन तुल्यासु प्रचरत्ययम्। तुल्यासु प्रचरत्ययम्। अर्थात वैदिक दर्शन रे, आस्तिक वैदिक दर्शन रे भी अनेक छोट छोट सब मत अच्छी। वैशेषिक दर्शन, ये छटा दर्शन तो वेद को स्वीकार कर ना, ताको ही वैदिक दर्शन कहते। न्याय दर्शन गौतम, वैशेषिक दर्शन कणाद, सांख्य दर्शन कपिल, योग दर्शन पतंजलि, मीमांसा जैमिनी, उत्तर मीमांसा वेद व्यास। आत्मा को ना सूक्ष्म नाड़ी रे प्रचार हेबारू अंतराल, अंतराल माने किछु वैष्णव, अंतराल ये गोटे टेक्निकल शब्द, जी कि अंतर को मानवा लोक आत्मा बहुत अंतर से कहते अंतराल। अंत शरीर मध्ये भवति आंत्यंतरः सूक्ष्म नाड़ी प्रचार। शरीर भितरे सूक्ष्म नाड़ी प्रचार कहते अंतरा। अंतर माने सूक्ष्म नाड़ी प्रचार भितरे अछि। तमैव अणुवा हेतुत्वेन लांति अंगीकुर्वन्ति अंतरालाः। एणु ये अणु को हेतु रूप अंगीकार करने जोगु एमानकु के कहते रामानुजाचार्य, माधवाचार्य आदि एमती भावती कि आत्मा बहुत अणु, ताको अंतराल कहते। अच्छा, ये फर्स्ट टाइम आम मैंने शुणुचे हाँ कि माधवाचार्य एवं रामानुजाचार्य को अंतराल कहते। एठी क्यों पंचदश विद्यारण्य पर आसिले ना, रामानुजाचार्य माधवाचार्य प्रथम आसी जाइए। वेदांत को स्वीकार कर भाष्य भी लिखिं, किंतु आत्मा विषय कहते। गौड़पादाचार्य ना दे ना, किंतु अलग अलग लोक आत्मा विषय कौन कौन मानुंट से लिखिं। कहते अणु परमाण बाला एमाने कौन कहते जानते? गोटे रोम, रोम माने जो रोम शरीर जो रोम हुए नहीं, गोटे रोम को 1000टा भाग कर। उपनिषद भी अच्छी एमती श्वेत अणोरणीयान येषो अणुरात्मा चेतसा वेदितव्य मुंडक उपनिषद भी अणीयान बृहेद वा छांदोग्य में आराग्र मात्र ह्यवरोपि दृष्ट दृष्ट श्वेता श्वेतारे ये सब वर्णन अच्छी। कहले देख तुमर आम तुमर दिजन जाक उपनिषद ही मानुछ आम, तेणु आम उपनिषद रे अच्छे 1000टा भाग समान। तो वेदांत कौन कह? अरे बाबा यहाँ बुझापी कहुई, तार अर्थ न कि आत्मार केवल एति ही अर्थ ना, सूक्ष्मतम नाड़ी भितर विचरण करा जाइए। अनेक सूक्ष्म नाड़ी भितर आत्मार संचार भी होचे। अणुरु अणु मध्य ये अणोह अणियान महतो महियान कहुई, परमाणु स्वरूप एटा।
ଅଣୁ ଆମେ ବିଜ୍ଞାନରେ ବି ମଡର୍ନ ସାଇନ୍ସରେ କ'ଣ ଅଛି ଅଣୁ ମାନେ ଦି ଦି ପାର୍ଟିକଲ୍ସ which can be divided ଅଣୁ but the smallest particle which cannot be divided is ପରମାଣୁ molecule and atom ସ୍ୱାମୀଜୀ ମୁଁ ସାଇନ୍ସ ଯେତେବେଳେ ପଢୁଥିଲି ନା molecule atom ସେତେବେଳେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଲାଗୁନଥିଲା ଏବେ ଫିର ଆପଣ ଆରମ୍ଭ କଲେଣି ଯିବେ କୁଆଡ଼େ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ନେସେସରୀ ୱି ହ୍ୟାଭ୍ ଟୁ ଆଡପ୍ଟ ଇଟ୍ ଓ ଏମିତି କଥା ନା ହଁ ତ କେତେ ଜଣ ଅଣୁ କେତେ ଜଣ ପରମାଣୁ ଆଦି ମାନନ୍ତି ଅଣୁହଣୀୟାନ ଆମମାନେ ଏତିକି ଥାଉ ପରେ ଦେଖିବା ତ ଅଣୁ ମଧ୍ୟମ ପରିମାଣ ପରମାଣୁବାଦୀ ଏମିତି ସବୁ ଅନେକ ନ୍ୟାୟ ଦର୍ଶନ ବାଲା କହିକି ରଖୁଛନ୍ତି ଆଜି ଆମେ ଏତିକି ରଖିବା ଫେର ଜାନୁଆରୀ 7ରେ ଆମମାନେ କ୍ଲାସ୍ ନେବା ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ ହେଲା ଜାନୁଆରୀ 7 ସେମ୍ ଟାଇମ୍ 6:45 7:45 ଆଜି ମୁଁ ଜଗନ୍ନାଥ ପୁରୀ ସନ୍ଧ୍ୟା ସୁଦ୍ଧା ପହଞ୍ଚିବି ମୁଁ ଚଣ୍ଡିଗଡ଼ରୁ ଦିଲ୍ଲୀ ଦିଲ୍ଲୀରୁ ଭୁବନେଶ୍ୱର ଦେନ୍ ବାଇ କାର୍ ଜଗନ୍ନାଥ ପୁରୀ କାଲି ପୁରୀ ରାଜାଙ୍କ ସହିତ ମୋର ପ୍ରୋଗ୍ରାମ୍ ଅଛି ଓକେ